हेलो दोस्तों, सब मन के जोहार और सब मन के मैं welcome करत हो आज एक नतून वीडियो में। आज ये वीडियो थोड़ा स्पेशल होई कि लेकि हमनी के बीच में एक जन आदिवासी के माने प्राउड फीलिंग होई। वो आदमी एक जन आए पहुँचे और मन थोड़ा ज्ञान करे परत हुई कि क्या हार लगे उटा। हाँ, थोड़ा दिन में राउर मन न्यूज़ लेल पात रहा, न्यूज़ पोर्टल भी बहुत पात रहा जे एक जन टी प्लाकिंग माने जे टी बागान में काम करेला, बागान में पातई तोड़ेला, उकर बेटा हर एक जन आसाम के माने बहुत डांगर पोस्ट में एखान माने पाई गए, माने एक एग्जाम पास कर ले जोनटा के एपीएससी एग्जाम बोलीला। तो एग्जाम पास कर ले तो उ आज हमार जगन आए पहुँचे मोर जगन, माने हमनी के गाँव में घर में। तो थोड़ा मैं उकर से एक दुईटा इंटरव्यू लीम। तो राउर मन तो नाम उकर गेस करे पारत होई। हाँ, केव नहय, उटा मासी टोपनो है के राउर मनाक अपन आदिवासी छुआ इहान लागे। तो मैं उ मासी टोपनो के मोर जाके राउर मन के आगू में आने के लिए माने ओके मैं अनुरोध करत हो। तो मासी टोपनो मोर जागना है, तो राउर मन एखन मासी टोपनो के चेहरा देख पाबा। तो राउर मन देखो था मोर सामने एखन मासी टोपनो आ जाए बैठ जाए। तो राउर मन मासी टोपनो के पहले भी देख रहा न्यूज़ लेल, तो राउर मन देखो था ही एखन ये हमार आसाम के एक top most level पहुँच चुकी है। और ये बहुत कष्ट करके जाए रहे, तो उकर मुख से हमें सुनो जो उकर स्टडी में की रकम कष्ट कर ले, की रकम माने उ आज लेवल में पहुँच ले जे एखन बहुत गौरव करत हैं। उ सब के जगह के आदमी बहुत गौरव, हमार आसाम के गौरव होते। एक्चुअली आसाम के न कहले से भूल हुई, हमार आदिवासी समाज के आदमी मन लगिन बहुत गौरव कर बात लगे। तो राउर मन मासी टोपनो के मुख से थोड़ा उकर सुनकर मने इंट्रोडक्शन नहीं देबू, उ खुद अपन इंट्रोडक्शन दे, तो राउर मन उके सुन लेबे। सब मन के जोहार। मोर नाम मासी टोपनो लगे। मैं इबार ACS APSC exam में एसीएस रैंक पाहूँ। राउर मन जाना मोर घर के सुइकाटा चा बागान मरियानी के। मैं हाई स्कूल करलो Saint Francis of Assisi school Rajabari Borhola. फिर हायर सेकेंडरी कर रहो मैं Saint Xavier's higher secondary school Duliajan में। फिर उकर पछे मैं ग्रेजुएशन कर लो जेबी कॉलेज जोरहाट में और मैं मास्टर डिग्री कर लो कॉटन यूनिवर्सिटी से। और एखन आज भल लगा थे सिप्रियन संग यहाँ जेहेतु मैं यहाँ आए रहो तो यहाँ हकल है। और जे एखन आज बातचीत करे के लिए कहला जे लाइफ एक्सपीरियंस का क्या की कम कर लो मैं मन के निश्चय मैं बताबो। तो आज बातचीत में एखन हमने मैं मोर निजर लाइफ एक्सपीरियंस बताबो, कार काम कष्ट हो रहे, कार काम की नहीं, तो मन के मैं जरूर बताबो। तो ये वीडियोटा के राउर मन के मैं एक रिक्वेस्ट करो ना कि लास्ट तक ले जरूर देखबा, ताकि हमार जितना माने एखन आदिवासी छोकरा छोकरी मन है जो मन माने पढ़त हैं वो सब माने ई वीडियो के द्वारा थोड़ा माने एनकरेज पाए और ऐसे माने थोड़ा पोस्ट ले जोनटा माने हाई लेवल के जोनटा माने सब के एम रहेला बा हमें भी माने सोचिला कि हमने यार आदिवासी छोकरा छोकरी मन माने थोड़ा अलप हाई माने पोस्ट ले पाए बा थोड़ा माने हमार समाज के अलप ऊँचा दिशा में लगवाए। तो सेकर लगिन मैं ई वीडियोटा के क्लिप बना के एक्चुअली वीडियोटा बनाए के लगिन माने बहुत माने उत्साह रहे मोर केखानू के लग पाम बोल के, किंतु सडनली आज माने सांझ के समय में मोर सांग एक जन जे माने सामने के तो उ सांग बोल रही जे मासी टोपनो आवत है बोल के, तो मैं बहुत एक्साइटेड होलो और मासी टोपनो के आज मैं लग पालो। तो मासी टोपनो के बारे आज मैं माने उकर मुख से और मन सुनला जे उ की रकम माने कहाँ के रह के की कथा कहाँ स्टडी कर ले थोड़ा कुछ बता ले, तो और भी हमें उकर बारे में जानब। तो मासी टोपनो के एखन हमें पूछो जे उके माने ई पोस्ट जोनटा एपीएससी माने क्लियर कर ले उटा एक्चुअली बहुत टान चीज लगे और हमनी के माने एखन एपीएससी बेर क्लियर कर बोले तीन जन है, तो उकर में हमारा मासी टोपनो भी है। और मासी टोपनो एक्चुअली चाय बागान कौन जगह के रहे? सुइकाटा चाय बागान के। ओके, सुइकाटा चाय बागान के लगे जोनटा जोरहाट डिस्ट्रिक्ट में है। तो उस सुइकाटा चाय बागान के माने जा आयो हर बागान में काम करेला, तो उसेन जगह से निकल आए के माने एखन इतना माने top most level कहले हो गई कि लेकिन माने एपीएससी क्लियर करे पड़ली, तो हमार एक गौरव करे थी होले। और सेकर लगे एखन मासी टोपनो के देख के माने हमार आदिवासी छोकरा छोकरी मन भी थोड़ा माने आग बढ़ा, सेकर लगे ई वीडियोटा बना। तो वीडियोटा के लास्ट तक ले जरूर देखबा, बहुत कुछ माने ज्ञान हमके यहाँ मिली और उत्साह भी मिली। तो वीडियोटा के लास्ट तक ले तो मैं एखन मासी टोपनो के पूछे खोजो ना जे उ ई माने जोनटा एपीएससी क्लियर कर ली, तो एपीएससी क्लियर करके उके की रकम अनुभव होते, माने घर के माने रिएक्शन सब ओकर आयो हर के रिएक्शन, तो उ सब के बारे में थोड़ा पूछिम जे उके की अनुभव होते एखन माने एपीएससी क्लियर कर ले और ओकर आयो हर के रिएक्शनटा की है उटा के। হয় भाई, जखन मोर रिजल्ट दिले बहुत फुर्ती लगात रहे। 24 तारीख के 5 बजे रिजल्ट दे रहे 24 दिसंबर के, और 25 तारीख हमने के क्रिसमस रहे। तो माँ सेकन राती। 5 बजे जखन रिजल्ट दिले, मैं माँ के कहलो, माँ, मैं एपीएससी क्लियर कर लो, एसीएस में पाहो। सेकंड राते तो 24 तारीख तो ठंडा रहेला, तो माँ स्वेटर खोल दिली। माँ स्वेटर खोल के कहते, एखन मोके ठंडा नहीं लगत है। तो उटाए मोर खातिर बहुत प्राउड मोमेंट रहे जे माँ के खुशी देखे के लिए। उटाए सबके और मन के सबके एक इच्छा रहेला जे माँ बाप खुशी रहो का। आ जखन माँ के देखलो जे 24 राते बहुत ठंडा रहे, सांझे बोलो माँ स्वेटर खोल के कहले जे मोके आज एखन ठंडा नहीं लगत है। तो राउर मन के वह विशेष अनुरोध है जे जब धरले जितना हमने कमाबो, जितना माँ बाप के देबो, उटा तो नहीं होई, लेकिन हमरे जेरकम माँ बाप के खुशी देवा थी, उटा हम सबसे बड़ा बात लगे। एखन माँ बागान, चाय बागान में काम करत रहे और मोर छोटो से बहुत इच्छा रहे पढ़बो बोल के। हमनी के एटीसीएल बागान है के, आसाम टी कॉरपोरेशन लिमिटेड। तो हमनी के गांव से मोर दादा दुजन पढ़ात रहे राजाबाड़ी सेंट फ्रांसिस स्कूल में। तो माँ के कहलो, माँ, मैं पढ़बो। तो माँ कहले, तो छोटो है सेखन नाय। मो कहले, नाय, पढ़े, मैं पढ़बो। तो माँ कहत रहे, हुआ हॉस्टल में सीट नहीं खे कहले। तो मैं कहलो, हॉस्टल में सीट नहीं होलो माँ, वो सब ऊपरे निंदालो, मैं बिछना बस्ता बिछाई के नीचे निंदाबो, लेकिन मैं पढ़े जाब। तो वह मोर जिद से सेकंड पैसा नहीं रहे, तो फर्स्ट सेकंड रेडियो माँ माई बाप रेडी नहीं हो रहे। तो माँ सेकंड माटी बंधक कर ले, माटी बंधक करके मोके फर्स्ट एडमिशन दे रहे। तो माँ कहले, पैसा जितना गेलो जाए, कम से कम बैठे के सीखिए बा लिखे के सीखी। ओमन से करके होले एडमिशन करवाए दिलाए। नर्सरी टू 10 मोर एकेडमिकली भाल रहे। बीच में थोड़ा क्लास 8 से सेकंड हमने के बागान, चाय बागान बंद हो जाए, सेकंड थोड़ा ड्रॉप आउट रकम हो जा हूँ। फिर आरो मदर तेरेसा सिस्टर सब सहायता कर लाए, क्लियर कर लो, मैट्रिक में फर्स्ट क्लास पारो, अच्छा से रिजल्ट होले। फिर और हमने के चाय बागान में केखानो একটা टेंडेंसी रहेला जे হয় मैं फर्स्ट क्लास पाई गेलो तो साइंस में ज्वाइन करे लगे। तो वह नियर मोरो एके बात रहे। मैं नंदनाथ शइकिया कॉलेज में तिताबोर के साइंस में एडमिशन कर लो। सेकंड फादर सीजर हेनरी फोन कर ली। फादर सीजर कहले जे तोय दुलियाजान जा। तो सेकंड मैं दुलियाजान, फादर के कहल मते मैं दुलियाजान गेलो। दुलियाजान से हुआ फादर जीपी अमरलाज के लोग पालो, वहाँ एडमिशन करलो। सेकंड वहाँ 5000 कहले, तो फादर सीजर कहले, पैसा के चिंता नहीं कर, मैं देबो। एखन जितना भी मोके सहायता करले, फादर सीजर बहुत मदद करली और जे कुछ बदलता हो, फादर सीजर के मैं धन्यवाद देव। फिर हुआ से हुआ हायर सेकेंडरी ভাল रिजल्ट होले। मैं आई गेलो जेबी कॉलेज में। रिजल्ट ভাল हो रहे, जेबी कॉलेज में एंट्रेंस खाली दे रहो। तो मैं सोचलो कॉटन में ट्राई कर, मोर सपना रहे कॉटन में पढ़े के लिए। तो कॉटन में गेलो, तो कॉटन में एडमिशन नहीं पालो। तो हताश होके मैं वापस घुरी रहो, जेबी कॉलेज में रहो। जेबी कॉलेज में तो सेकंड जेबी कॉलेज में और एडमिशन भर्ती हो जाए रहे, लेकिन मैं जेबी कॉलेज में एंट्रेंस दे रहा हूँ। एंट्रेंस में 600 जन मन दे रहे हैं, उमन में से मैं सेकंड रहा हूँ एंट्रेंस में। तो जखन মই প্ৰিন্সিপাল ঠিন গেলো, প্ৰিন্সিপাল कहले, এতিয়া খালী নাই, হিষ্ট্ৰীত লৈ ল'ব লাগে। তা মই कहलो, ছাৰ, মই হিষ্ট্ৰী দিলে নিয়ে পারবো, মই পলিটিক্যাল সায়েন্সে পারবো। तो कारण मैं कहलो, सर, मैं एंट्रेंस टेस्ट दे रहो, सेकेंडो पाए रहो। फिर आरो डिपार्टमेंट में खबर कर लाई, उरकम होले मैं कॉलेज में दाखिल होलो। ओकर पाछे मैं घर से अप एंड डाउन कराता हूँ। मुरियानी से तोर जोरहाट तोर 12-13 किलोमीटर था, लगभग 15 किलोमीटर में होला। तो घर से अप एंड डाउन कराता रहो साइकिल में। फिर ओहे नियर हमनी के सेमेस्टर सिस्टम रहे, फर्स्ट सेशनल एग्जाम होले। वो फर्स्ट सेशनल में मैं सबसे हाईएस्ट पाए रहूँ। सेशनल में 20 मार्क में मैं 17 पाए रहूँ और सेकेंड हाईएस्ट 12 रहे। तो सर मोके पूछले, कार कम पढ़िसला? तो मैं कहलो, सर, क्लास में ध्यान देও ना और जखन मैं साइकिल चलाते जाओ ना, सेकंड मैं एने जी जी पढ़ाई ओमन के रिफ्लेक्ट करते जाओ ना, तो ओमन एरकम रिजल्ट होले। तो सर कहले, हॉस्टल में आ जाओ, हॉस्टल में रह। कहले second, sir, hostel में रहे के लिए मोर पैसा नहीं है। सेकंड 2500 मन रहे हॉस्टल फीस, हॉस्टल एडमिशन। तो मैं कहलो, सर, हॉस्टल फीस नहीं है, हॉस्टल रहे के नहीं पारबो। फिर और ओरकम होले, तो मैं हॉस्टल एडमिशन कर लो, हॉस्टल में रह लो। एखन मेस ड्यूज लगी 800 टका रहे। सेकंड तो उधर ले घर से थोड़ा तकलीफ होते रहे, तो मैं निजर खर्चा निकले के लिए मैं ट्यूशन कराते रहो और जे बी कॉलेज से बक्सुंग तक, लिचूबड़ी तक उन्हें साइकिल मार के आते रहो, ट्यूशन कराते रहो, ट्यूशन करके पढ़ाते रहो। पढ़ के आरो रिजल्ट ठीक होले हुआ से। और मोर একটা सपना, যেহেতু सपना रहे जे कॉटन में पढ़बो, तो कॉटन में एमए खातिर एंट्रेंस टेस्ट दे रहो। एंट्रेंस टेस्ट देवाल में मैं 7 नंबर में रहो एंट्रेंस में। सेकंड कॉटन में मास्टर डिग्री कर लो। मास्टर डिग्री के कराल पीछे मैं एक बच्चा फादर सीजर सेकंड झारखंड भेजाई दिली कोचिंग खातिर। वहाँ से कोचिंग करके आलो। आई के और हियाँ हमनी के स्टाफ कॉलेज में जे TNXT garden tribes के कोचिंग देवे ना, ओमन हुआ कर लो, कोचिंग कर लो। फिर और नेट एग्जाम दिलो, नेटो एग्जाम क्लियर कर लो। मैं बैकअप ऑप्शन मैं सोचलो कि যেহেতু MA কাইरो, তো মই बैकअप ऑप्शन करबो, तो बैकअप ऑप्शन राख रहो। संगे संगे মই যখন MA करात रहो, सेकंड মই ছয়টা नेशनल सेमिनार, একটা इंटरनेशनल सेमिनार पेपर प्रेजेंटेशन कर रहो, ओमान क्लियर कर ले। 2016 में फर्स्ट अटेम्प्ट रहे मोर APSC। Prelims clear हुए रहे, मेंसो क्लियर हुए रहे, इंटरव्यू दे रहो, इंटरव्यू भाले हुए रहे, लेकिन मेंस में थोड़ा 5-6 मार्क कम गए और वह नियर मैं नी पालो। तो हताश नहीं होलो, भगवान के ऊपर विश्वास रहे, माँ बाप के बहुत एनकरेजमेंट रहे। वह नियर मैं सेकेंड अटेम्प्ट दिलो। सेकेंड अटेम्प्ट मैं प्रिलिम्स दिलो, मेंस दिलो, भाइवा दिलो। तार पीछे मैं फाइनल रिजल्ट हो के ये बछर 2018 के रिजल्ट में, 2020 जखन रिजल्ट दिले, मैं ACS rank 98 पालो। तो एकर से मैं बहुत ভাল लगा थे। और हमने जेहेतु हमने के आदिवासी मान तीन जन पाए रही, ओमान से मैं एक पालो, तो मोके बहुत गर्व लगा थे और बहुत ভাল लगा थे। तो हमनी के मासी टपनो, एक्चुअली मासी टपनो कहले से भूल होई, मासी टपनो सार कहे लगी, के कि एखन बहुत डांगर माने हो चुके ना, माने डांगर लेवल में आई चाहिए। तो मैं मासी टपनो सार से पूछे खोजो ना कि हमनी के माने जितना छोकरा छोकरी मन रहेन बा, हमें स्टूडेंट मन सबकर की बा एक एम रहेला, तो मासी टपनो के एमटा आगे से रहे कि माने पीछे, माने APSC दीम रकम माने थी रहे आगे से ओकर एमटा रहे? तो ओकर विषय में थोड़ा हमें पूछिल जे मासी टपनो के एमटा आगे से रहे न केखान ओकर एम माने APSC माने एग्जाम दीम बोल के माने थी रहे? হয়, মই आगे से न्यूज़पेपर में बहुत पढ़े के राफ रहा। न्यूज़पेपर एखनो ओ दिनटा मैं स्कूल में जाए रहो, तो सार सबो कहत रहे। मैं आगे चाराली से बाहरे बाहरे जाए के स्कूल खातिर, मैंने हॉस्टल खातिर न्यूज़पेपर आने जाते रहा। तो न्यूज़पेपर आने के सेकंड मैं रास्ता रास्ता न्यूज़पेपर पढ़ के आते रहा। मैं बहुत बार गायरो खाए रहो जे रास्ता रास्ता पढ़ के नहीं आवे न्यूज़पेपर कम, लेकिन मैं रोज़ न्यूज़पेपर पढ़ाते रहो। न्यूज़पेपर पढ़ के देखन 2009 सन में हमने के नारायण कुंवर सर, वो मोरीगांव के रहे, बहुत गरीब दुखिया घर के रहे, वो IAS clear कर रहे। तो ओकर से प्रेरणा पाई के मैं सेकंड से सोचलो जे मयो एडमिनिस्ट्रेशन में करबो, एडमिनिस्ट्रेशन में काम करबो। तो वह ओखान से सोचाले जे मैं एडमिनिस्ट्रेशन में करबो। सेकंड मैं 2000 जखन 2011 जखन हायर सेकेंडरी क्लियर करलो, हायर सेकेंडरी के पीछे आरो मैं सोचलो कि मैं इटा लाइन में लेबो। तो है ग्रेजुएशन सेकंड थोड़ा थोड़ी पढ़ाते रहो। फिर और ग्रेजुएशन के पीछे मैं बैंक के एग्जामो क्लियर कर रहो, तो उन्हें नहीं गेलो। फिर वह ओकर पछे मास्टर डिग्री कर लो। मास्टर डिग्री पीछे सेकंड आरो कोचिंग गेलो। कोचिंग सेकंड आरो बेसी इंटेंसिफाई कर दिलो, तो ওই कोशिश कर दिलो। আর মোর একটা सपना रहे আর একটা মোর गोल रहे जे मैं करबो, पारबो। तो वह नियर मैं बहुत कष्ट कर लो जी, बहुत प्रॉब्लम आते रहे, समस्या आते रहे। और एक बात रहेला जे इंग्लिश में कहना, "Where there is a will, there is a way." और वह खातिर जखन আর একটা बात है, "God helps those who help themselves." तो है नियर मोर একটা सपना रहे, मोर একটা लक्ष्य रहे जे मैं पारबो। वह खातिर मैं करते गेलो, कष्ट करलो। वह कष्ट देख के मोर बहुत आदमी सब प्रॉब्लम रहे, ढेर कुछ सहायता, ढेर आदमी मन सहायता करले। वह नियर मैं आगे बढ़ते गेलो, पढ़ते गेलो और आज ACS बन के मैं बहुत खुश लगा था। तो धन्यवाद। तो हमनी के मासी टपनो सार एखन माने ACS clear कर ली, तो हमार जनता एखन माने बाढ़ हवा छोड़ा छोड़ी माना है, माने हमार आदिवासी में भी है ढेर मना सपना है, माने कि बा एक बनम बोल के। तो जे मन ई लाइन में जाए खोजत है, तो सब की रकम माने शुरुआत करमे, ओकर बारे थोड़ा बताई दिले से माने भाल रहे। হয়, सबसे पहला बात लगे APJ Abdul Kalam के बात एक कह रहे हैं, "Small aim is a crime." तो छोटो सपना देखे एक अपराध है के। तो हमें पहला तो सपना देखे के लगी, सपना जिकोनो काम करे या करे के लिए हमने जरूर सपना देखे के लगी। तो वह सपना से लेके है हमने काम करे के लगी। एखन मोर सपना रहे एडमिनिस्ट्रेटर होय के, तो उ लाइन में की करे मैं कर लो। जखन फर्स्ट जे कुछ हमने के नवा छोड़ा छोड़ी मन हो उठा था, ओमन के APSC के APSC बा UPSC करे के इच्छा है, तो सबसे प्रथम तो ओके सिलेबस के जाने के होई। हमने सिलेबस की है कि नहीं जाने। आजकल इंटरनेट में सब इंटरनेट यूज़ करें ना, तो इंटरनेट सिलेबस प्रिंट आउट करके निकला के देख लो, सिलेबस का है, पढ़े का लगी। फिर और पारले प्रीवियस ईयर क्वेश्चन पेपर्स मन के कलेक्ट करे के लगी, प्रीलिम्स हो, मेंस हो, कलेक्ट करके ओकर पाछे मैं प्रीवियस ईयर क्वेश्चन पेपर्स मन के भाल से देख लो, का दे हैं, आगे का दे हैं। ओकर पाछे धर ले। एनसीईआरटी बुक्स मन के पढ़े के बहुत जरूरी है। तो एखान एपीएससी कहे गेले चारटा कोर सब्जेक्ट होएला, history, polity, geography, economy, Assam GK. और विशेष करके एखान मन के छोड़ा छोड़ी मन जे सब एपीएससी देख खोजात हैं, तो आसाम जीके पे, आसाम जीके में बेसी थोड़ा जोर जोर डाले को, काले कि आसाम जीके से 100टा क्वेश्चंस में 30टा से 35टा आसाम जीके से आबाएँ। तो आसाम जीके के थोड़ा गुरुत्व देखो और history, polity, geography, economy, NCERT मन के पढ़े को। यहाँ बेसी उतना स्पेशलाइजेशन नहीं लगेला, वही 6 टू 12 एनसीईआरटी पढ़े को। लेकिन किंतु सबसे डांगर बात लगे हमने न्यूज़पेपर पढ़े के लगी, रोज न्यूज़पेपर पढ़े के लगी। हमनी के देश विदेश में का का समस्या होते, का आग बढ़ाते, की होते, सब इवेंट्स मन के जानकारी अपडेटेड, निजे अपडेटेड रहे के लगी। उमन के पीछे प्रीलिम्स के धरले दुई भाग होएला। प्रीलिम्स के सी सेट रहेला और जीएस पेपर। ओमन के पास कर ले, एखान तो सी सेट में यूपीएससी नियर हो गई, तो सी सेट में मैथमेटिक्स, रीजनिंग, कॉम्प्रिहेंशन रहेला। जीएस में हिस्ट्री, पॉलिटी, ज्योग्राफी, इकोनॉमी और करंट अफेयर्स मन रही आसाम जी के। ओकर पीछे मेंस आएला। तो मेंस में थोड़ा हमनी के का गुटो देखो, लिखे के बहुत प्रैक्टिस करे के। मयो एखान मैं विशेष करके मैं बरठाकुर आईएएस एकेडमी में इंडियन पॉलिटिकल फैकल्टी करत रहूँ, तो मैं छोकरा मन के धमाली धमाली में कहत रहो कमला पसंद स्पेशल, माने केपीएस। तो knowledge, K stands for knowledge, P stands for presentation and S stands for speed। तो नॉलेज सबके रहेला, ज्ञान सबके रहेला। एखान মই যিহেতু মেইনছ লিখে যাব, মোৰ জ্ঞান ৰহে, কিন্তু মই আনসাৰ কিরকম লিখা, তো মই প্ৰেজেন্টেশ্যন কাৰ কম কাই रहो, प्रेजेंटेशन মই मार्जिन बना होना নাই, মই মানে कितना सरल और सहज मते মই एग्जामिनर खाते आंसरटा लिख के राख देहूँ। আর এসটা হয়ে গেলে স্পিড, স্পিড में I গেলে তো টাইম ম্যানেজমেন্ট। এখন বাত করিলে এখানো টাইম ম্যানেজমেন্ট মানে কি হলে প্র্যাকটিস, রাইটিং প্র্যাকটিস করে লাগে। এখন মই যিহেতু যি এখন মই কোনো একটা কিতাব পারলো, পুরা কিতাব याद আহে, मोके राते 12টা बजे उठाई दिलो, मैं किताबটাকে গোটা लाइन लाइन गाई देबो। लेकिन मैं 3 घंटा में जब मैं लिखे नहीं पारबो, तो मोर पढ़ के कोनो फायदा नहीं है। तो हे ओते যেরকম कहलो कमला पसंद special, KPS, knowledge, presentation and speed में थोड़ा ध्यान देखो। और যদি इमान में ध्यान देबे, तो निश्चय हमनी के मेंस यानी क्लियर हो जाए। लिखा प्रैक्टिस कर लगी। फिर और इंटरव्यू रहे। इंटरव्यू में तो राउर मन के ना राउर मन के नॉलेज ऑलरेडी टेस्टेड रहेला मेंस में। इंटरव्यू में जितना मैं सच बोला था, वो बात के बेसी गुरुत्व देना, कारण হয় মই সব জানেক নোৱাৰে। এখান মই এখান যেখান আদমি হেকো, মই তো সবটা নাই, তো সবটা चीज़ नाइও जानबो, लेकिन मैं आंसर कार कम देत हो। ओके, ठीक है, नहीं जाना था तो नहीं जाना था, सॉरी सर। और मैं जो बात जाना तो ভাল से आंसर देता, टू the point. মই বেশি গানা গায়ক বা কোনো উরকো কারেক নাইকে, to the point answer, to the point। R I contact হয়েক লাগি, কনফিডেন্স হয়েক লাগি, बड़ा बात कॉन्फिडेंस होएक लगी, कारण आई टू आई कांटेक्ट होएक लगी, कॉन्फिडेंस से बात करेक लगी। और विशेष करके हमनी के একটা ভুল ভাবনা रहेला যে इंग्लिशे जाने को বা असमिया जाने को, ওটা बात नहीं के। एखान के एखाने इंटरव्यू में যদি मोके सादरी, माने सादरी में तो नहीं, असमिया में मोके पूछा था, तो मैं असमिया में आंसर देता। আর একটা बात है कि যদি असमिया में पूछाए और मोके असमिया में फ्लुएंसी नहीं है, तो मोके परमिशन ले ले, सर, मोर आसामीज में तो फ्लुएंसी नहीं है, मैं इंग्लिश में बात करबो नहीं। ओहे नियर मोके যদি इंग्लिश में पूछा था, इंग्लिश में पूछा था, मैं इंग्लिश ভাল से फ्लुएंसी नहीं है, तो मैं परमिशन ले ले लगी, सर, मैं आसामीज में, मैं इंग्लिश में बोले पारबो নেকি। तो वो मान के लेके करेक्ट हो। और झूठ तो कखनो नहीं बोले, वहाँ तो साइकोलॉजिस्ट मान रहे ना, चाहे पूरा टीचर्स एक्सपीरियंस, सब एक्सपीरियंस टीचर्स रहे ना, तो सब जाने ना। तो झूठ बोले थी सोलो तो धैर्य ले तो झूठ बोले थी। तो वो बात लेके थोड़ा ध्यान दे खोला, सच बोले खोला, कॉन्फिडेंस रखे खोला और आंसर टू the point करे खोला। আর সেখানেও কেখানো কাहे ना, ड्रेस पैटर्न बहुत मैटर करेला। फॉर्मल एकदम टिप टॉप मजा से सिंपल ड्रेस लगाए के जाए खोई, छोड़ी मन यारो चूड़ीदार सलवार मन के लगाए के जाए खोला। तो मन करे तो विशेष करके একটাই बात बोलबो, सपना डांगर सपना रहे लगी, कष्ट करे लगी। যদি हमने নিজে কষ্ট नहीं करबो, तो भगवान हमने के सहायता कर देख नहीं पारी। तो है একটা लक्ष्य रखे लगी और যেহেতু भगवान के ऊपर विश्वास रखे के लगी, कारण এটা बहुत अप एंड डाउन एग्जाम रहेला, बहुत प्रेशर आवेला, टेंशन आवेला, लेकिन काम हमने पढ़ते जाए के लगी, कष्ट करते जाए के लगी, पेशेंस बड़ा बात लगी, पेशेंस रखे के लगी। और निश्चय যদি हमने एकरा কষ্ট করবই আর মানে কষ্ট করলেও একটা গোল লেকে যদি বা কষ্ট করবো, হ্যাঁ, মই পারবো। तो जरूर पढ़ाई जाए, कारण कखनो ए फेसबुक मन में निकलते रहेला मीम्स मन के इम्पॉसिबल टा की कहना भांग दिले आ इम्पॉसिबल रहेला। तो ओहे नियर काम करते जाए के लगे, कष्ट करे के लगे। হয় बहुत प्रॉब्लम आवी, लेकिन प्रॉब्लम के सबके प्रॉब्लम समाधान है, तो वही। तो वीडियोटा बेसी दीघल हो जाते, हले भी कोनो नहीं। हमें की लेकी मासी टपनो सार के आज लोग पाही केन कल नयो पाप पार इकर माने ड्यूटी में बहुत बिजी भी हो जाए पारे। तो मैं और একটা क्वेश्चन पूछो ना, क्वेश्चन तो নহয়, কিন্তু हमार जे बैड हावल माने छोड़ा छोड़ी मान जेमन माने थोड़ा उठावत हैं, वो सब लागिन माने मासी टपनो सार किबा मैसेज देख थे, तो ओकर बारे थोड़ा। হয়, हमनी के नौतन छुआ जेकन युवक युवती मन हो उठात है, ओमन खातिर एके रखन हमनी के आदिवासी समाज के जीव आगे लेके का है। तो वह जेकन बात बोलो, कष्ट पूरा श्योरिटी रहे के लगे जे মই किবা करबो, सपना একটা रहे के लगे। হয় মই डॉक्टर होबो, इंजीनियर होबो, जिकोनो होबो। और देखन हमनी के पॉजिटिव, हम वो दिनों बात कहत रहो, सबकॉन्शियस माइंड, हमनी के सबके सबकॉन्शियस माइंड रहेला। वो सबकॉन्शियस माइंड में सब दिन पॉजिटिव फीडबैक देख लगे। হয় মই सपना देखे के लगे, হয় মই डॉक्टर होबो, इंजीनियर होबो, एडवोकेट होबो, आईएएस होबो, एसीएस होबो, उ सपना रहे के लगे। आ जखन जितबा हमनी वह सोच के रोजे निंदा के लगे रिपीट करबोई, तो हमने जितबा इच्छा नहीं करबोई होलो सबकॉन्शियस माइंड कही तो एक जन डॉक्टर होए के लगी, तो एक जन इंजीनियर होए के लगी, तो एक जन आईएएस होए के लगी, एसीएस होए के लगी, बा कोनो একটা डांगर आदमी होए के लगी। तो है सपना रहे के लगी, कष्ट करे के लगी, जोरदार कष्ट करे के लगी, नहीं तो जोरदार कष्ट निकाले नहीं हो। और सपना लेके कष्ट करे, जहाँ तहाँ कष्ट नहीं। और स्मार्ट स्टडी करे के लगी, तो स्मार्ट स्टडी करे के लगी। और एखन যেহেতু মই थोड़ा फेसबुक और यूट्यूब से थोड़ा হয় चलाए पारी, कोनो नहीं, मयो चलात रहो, लेकिन थोड़ा रिस्ट्रिक्टेड नीचे टाइम रखे के लगी और माई बाप के आदर करे के लगी, टीचर्स मन के बात सुने के लगी और निश्चय ভাল से कर ले, निश्चय सबे आग बढ़बई। तो आरो माने मासी टपनो सार के जोनटा इटा सक्सेस पाले, इकार में उकार फैमिली के भी माने हाथ है कि फैमिली যদি सपोर्ट नहीं करले तो ओटा माने थोड़ा ना के रकम भी हो जाएला। तो मासी टपनो सार से हम একটা মানে हमार आयो आबा मान के लागिन किबा যদি मेसेज देख माने चाहते हले माने पूछिला जे उकर माने छुआ सब आगे बढ़े के खोजते हले, माने आयो आबा के माने की रकम অলপ माने देखे ভাল बा किबा माने आग बढ़ाए के लागिन उकर बारे में थोड़ा। হয়, हमनी के बड़ा बात लगे, मोय विशेष करके माई बाप के अनुरोध करत हो जे निजर बेटा बेटी मन के पढ़ाए के लगी। मोय साउथ इंडियन मूवीज के बहुत डांगर फैन है को, तो साउथ इंडियन मूवीज में देखन देखिला सोशलाइजेशन একটা याद आवेला। सोशलाइजेशन साउथ इंडियन मूवीज में देखबा आईपीएस शिवा, एसीपी रुद्रा, तो वो मन छोटो से देख देख के, हाँ, पुलिस के पावर एरकम है, ओरकम है, वो छोटा छुआ मन उनको देख के आवे ना। और संगे संगे जखन पेरेंट्स के सपोर्ट पाई जाए ना, जखन पेरेंट्स के सपोर्ट पाई जाए ना, निश्चय सब आग बढ़ जाए ना। तो हमनी के एखन बहुत हमनी के केखानो एरकम देखिला, माई बाप सब बेटा बेटी के थोड़ा पार्थक्य करे ना, तो बेटा के पढ़ाती, बेटी के नहीं पढ़ाती। तो मैं विशेष करके बेटी सबके पढ़ाई के थोड़ा बेसी या करे ना। मैं एक कहानी कहा, तो कहानी नहीं, सच्ची घटना है कि मोर संगे हुए रहे। जस्ट रिसेंटली मैं डिब्रूगढ़ से, मैं जोरहाट से डिब्रूगढ़ जाता हूँ, तो एक जन हमनी के छोड़ी छोड़ी के पालो, ओकर बाप ओकर संग रहे, तो ट्रैवलर में रहे तो सीट नहीं पाए रहे, तो मोर वहाँ बैठ दिलो, मोर जगह में बैठा लो और कोरा में बैठा लो। कहलो, नाम पूछलो, की करते की नहीं। मोके कहलो, तो डांगर होके की करबे? तो मोके कहले, दादा, मैं बाटी बासन धोबो। तो मोके दुख लागले। तो मोके पूछलो, तो एक डांगर होके तोके का ड्रेस ভাল लागेला, डॉक्टर, इंजीनियर, पुलिस न का ड्रेस ভাল लागेला? तो ओके कहले, मोके कहले, दादा, पुलिस ভাল লাগে। तो मोके कहलो, तो घर जाके तोर माँ के कहबे जे तोय पुलिस ऑफिसर हो एक मन है, पुलिस नहीं, पुलिस तो হবে ना, लेकिन पुलिस ऑफिसर হবে। तो वो कहले, ओके बारे बार रिपीट करवालो, 10 बार मन कहलो, तो घरे जाके इटाई बात कहबे। तो उ मन से हमनी छोटो एखन माई बाप के একটা रहेला, बेटी के नहीं पढ़ाबो, बेटा के पढ़ाबो, तो उटा ध्यान नहीं। तो बेटा बेटी के दुजन के आग बढ़ाए ले जाए लगे। और एक की कहना হয়, एखन की सिचुएशन बदली हो जाते, बेटा माई बाप के नहीं देख लो, बेटी तो जरूर देखिए। तो बेटाও देखबा, बेटाও सब देखे ना, किंतु किसी क्षेत्र में देखे ना, बेटा सब थोड़ा अवहेला करे ना, लेकिन बेटी सब तो जरूर देखबाए। तो बेटी सबको, बेटा सबको जरूर एक संग पढ़ाए का है। और घर में परिवेश सृष्टि करे के, हमनी के विशेष करके कखनो देखिला घर में आई के माई बाप सब पी पाए के एकदम घर में अवस्था एकदम थोड़ा दिकदार करे ना, बेटा बेटी के मान के थोड़ा पढ़े के नहीं देना। तो उठा के माई बाप के या करे के लगे। एखन मोरे माई बाप, मोर बाप यात्रा होलो, माँ बहुत नाई नाई पी के मुके पढ़ा ले, लेकिन वो परिवेश रहे। परिवेश के पाछे का होला, एखन ओहे नियर माई बाप के नाम लगी। नाम एखान जुदबा एखान मोर माई के कहाँ गेलो उतना सम्मान सम्मान करे ना आदमी सब। तो ये सबे माई बाप के वह एक इच्छा रहेला जे मान सम्मान पाओ, बेटा के बेटा बेटी के रिजल्ट ले के मान सम्मान पाओ। वह मन यार मैं विशेष करके माँ बाप सबका अनुरोध है, बेटा बेटी मन के पढ़ाई के लगी आजकल सरकारी बहुत सुविधा देते, सरकार बहुत सुविधा दे, वो मन सुविधा के लेक हो, लेकिन बेटा बेटी के जरूर पढ़ाई को। कारण एखान बोलबो नेल्सन मंडेला एक बहुत बड़ा बात बोल रहे हैं, इंग्लिश में कहे ना, "Education is the most powerful weapon which you can use to change the society और change the world." तो हमनी के समाज के बदली करे का है, हमनी के अपने आप के बदली करे का है, तो शिक्षा बहुत आगे जाए को। और वह बात के एखानो একটা हमनी के सदरी गाना है, ना लाजाबे भाई ना डराबे ना, ना डराबे भाई ना लाजाबे रे बहन। हाँ, तो हमनी के डराए को नहीं खे, चूँकि मन लाजाए को नहीं खे, आगे बढ़े का है, कष्ट करे का है और निश्चय हमनी समाज के आगे लेके देख पारबे। तो भिडियोटा बहुत दीघल हो जाथे और मन के थोड़ा बोरिंग भी लागत है, किंतु बोरिंग बात न है। इटा थोड़ा माने एजुकेशन के पर्पस में मैं चैनल में बेसी भाग एक्चुअली टेक वीडियो सब देव ना और इसन थोड़ा माने অলপ एजुकेशन पर्पस वीडियो सब के दन। तो हमने के सामने मासी सर आए, माने मासी टपनो सर। तो उ के थोड़ा इंटरव्यू और मन सुनला। तो ई मासी टपनो सर के ओकर जे सक्सेस एकटा आपले सेकर लगी मैं मासी टपनो सर के कॉन्ग्रेचुलेशन जनात हो। और इटा हमार एक्चुअली आदिवासी समाज के बहुत प्राउड माने बहुत प्राइड रहे के बात लगे, माने हमारा समाज में भी ऐसे माने आदमी सब है जे सब माने थोड़ा ऊंचा लेवल में जाते हैं। तो सेकर लगी मैं वीडियो के बनाए के जरूरत समझलो और जखन मैं गम पालो जे मासी टपनो सर हमनी के बीच में आवत है, तो मैं वीडियो बनाए के इटा माने एकटा चांस ले लो। तो ई चांस के देख लगिन धन्यवाद सर। हाँ, तो वीडियो के बेसी दीघल नहीं करो, हमें एखान एंड करो वीडियोটাকে। तो राउर मान যদি चैनल में नতুन হলে চ্যানেলটাকে सब्सक्राइब कर देबा ताकि एरकम आने वाला वीडियो के नोटिफिकेशन राउर के मित्र या साइड के बेल घंटा के बजाए गले बिल्कुल नहीं भुलाबा। और एखान हमें मासी टपनो सर के विदा देथी और राउर सब मन के जोहार। जय। Bye bye.